रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। चली जाए मिपियावा साथे होत दिनु सरवा गे आगे। चली जाए मिपियावा साथे होत दिनु सरवा गे आगे। कैसे के रहबे जनुआ गौआ के लभरवा गे आगे। कैसे तोरा रहबे जनुआ गौआ के लभरवा गे आगे। कैसे के रहबे जनुआ यही टेंशन में रोइया ओढ़ के गंधरवा गे आगे। यही टेंशन में रोइया ओढ़ के गंधरवा गे आगे। कैसे के रहबे जनुआ गौआ के लभरवा गे आगे। कैसे तोरा रहबे जनुआ गौआ के लभरवा गे आगे। कैसे के रहबे जनुआ कैसे के रहबे जनुआ। गौआ के लभरवा गे आगे। कैसे के रहबे जनुआ गौआ के लभरवा गे आगे। कैसे के रहबे जनुआ। कैसे तू कर ले जानू गे कर जरूरत ठो हमारा तो रुका होना एको क्षण अखिया के लो एको क्षण अखिया के लो। कैसे तू कर ले जानू गे कर जरूरत ठो हमारा तो रुका होना एको क्षण अखिया के लो। हमारा तू भूल जाइए पियावा के घरवा गे आगे। हमारा तू भूल जाइए पियावा के घरवा गे आगे। कैसे के रहबे जनुआ गौआ के लभरवा गे आगे। कैसे तोरा रहबे जनुआ गौआ के लभरवा गे आगे। कैसे के रहबे जनुआ कैसे के रहबे जनुआ गौआ के लभरवा गे आगे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। तोरा घर बास जइतो मिलते ही पियावा गे आगे। हमर तो बूझ जइतो दिलवा के दियावा गे आगे। दिलवा के दियावा गे आगे। तोरा घर बास जइतो मिलते ही पियावा गे आगे। हमर तो बूझ जइतो दिलवा के दियावा गे आगे। सब प्यार बरसैनी अपना पियावा ऊपरवा गे आगे। सब प्यार बरसैनी अपना पियावा ऊपरवा गे आगे। कैसे के रहबे जनुआ गौआ के लभरवा गे आगे। कैसे तोरा रहबे जनुआ गौआ के लभरवा गे आगे। कैसे के रहबे जनुआ। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।